बातचीत का सिलसिला आगे करिल बाबा। आपने मुआ भूत एगो गीत आपने कर बहुत जगह सुन ही, इके लिखे कर पीछे और इकर दू चार कड़ी हम जरूर सुनम। मुआ भूत हमरे कर यहाँ झारखंड में एक ऐसा भूत कर चर्चा है, पता नहीं वो काल्पनिक है कि ओरिजिनल है, हम नया पीढ़ी कर छे मन तो नहीं देखी, सुन बहुत ही ड्राई बहुत ही। इकर कहानी के तनिकुन बताओ आपने। देखो, ये गाना सचमुच में आंदोलन से उत्प्रेरित है। झारखंड आंदोलन। तखन तो हम बिल्कुल स्ट्रीम में रही, हमार बहुत गरम रहे दिमाग। हाँ हाँ हम सेखन पूरा ज्वाला में रही, शरीरे हमार जलत रहे सखन। तो जे बात भी निकलत रहे गीत में, सब एकदम अंगूर नियर निकलत रहे। बिरसा दादा की याद करे रही, देखो कतना बड़ा ओकर में का छिपल है, गौर करब हाँ। तो एक ठो थीसिस होई ओकर में, एक लाइन में। तो उ किस्म से हमार मन कान रहे, तो वह बेरा ई 68 में ई गाना बोइन रहे हमार। अच्छा, 68 में। स्कूले में रही थकन। अच्छा अच्छा 68 में गाना बन रहे, दू ठो गाना बन रहे गो, मुआ भूत जागत है और धरती कांदत है संगे संगे। तो धरती मने माए। मुआ भूत कर बारे में तनिकुन बताओ। हाँ, तो ई गाना होलक हमार, उकर में थोड़ा सा माने ब्रीफ में यहे बोलत थी हाँ हाँ कि हमार जे झारखंड के आदमी कर स्वभाव जे है, हाँ हाँ सचमुच में मुर्दा बराबर है। हाँ, एकदम बहुत। एकदम माने जे के सुतल कहिला, तो सुतल कर माने मुर्दे समझू के। हाँ, वो तो सुतल है तो मुर्दे। जे आदमी अपन बात के कहे नहीं पारत है और उके मारत है भी, गरियात है भी, सब कुछ प्रताड़ना देत है, लेकिन वो आदमी तनिको नहीं बोलत है, तो कि हम का कह सकीला? मुर्दे कहब। तो ई भावना रहे हमार कि मुर्दा के बताली कि मैं तो मुर्दा है। लेकिन जब आंदोलन से आंदोलित होके सब आदमी मन बहुत ज़्यादा शोषित हो हैं, लुटा लें, नौकरी से कहूँ चाहे कोनो तरफ से कहूँ, सब बट से माउरे खा लें। माउर खले, हाँ। तब आदमी के तनी सन तो तकलीफ लागल। तकलीफ आए गेलक। अब धीरे धीरे ओकर अब उ जागे के शुरू करी है। तो ओहे जागे के शुरू जब करलक, उ आंदोलन बटे जाए के मन में ओकर भावना आवे लागलक, तब ओके मुआ भूत जागत है कह के हमके शीर्षक बना ली कि मुआ भूत रहे पहले, लेकिन अब उ जागत है। अच्छा, मुआ भूत के कहत रहे हैं और का चीज है ये सब? मुआ भूत माने मोरल आदमी। जब आदमी मर जाला तो उ भूत के रूप में हो जाला। भूत हो जाला उ। चल जाला बाहर में, ओकर में कहीं जब तक उ ओके मंत्र से चाहे काम क्रिया करके नहीं बैठावे, तब तक उ घूमते रहेला। घूमते रहेला, अच्छा। उ मरल आत्मा के क्रियाक्रम के पहले भूत कहल जाए लोग के। तो वह भूत है के मुआ भूत, मरल मुर्दा। अच्छा, तो दो कड़ी कर कम से कम। हे, राग अंग नहीं हके। अंग नहीं, अच्छा। हे ओ दे रे मुआ भूत, मुआ भूत जागत है, ढेरी दिन से भूख you के लागत है, मुआ भूत जागत है, मुआ भूत जागत है। हमके कहल आए के कही देबे बेटा घर जाए के रक्तदान मांगत है। मुर्दा अब ये तो बोले पारथे, मुआ भूत जाग थे, मुआ भूत जाग थे। जे दिना जागी पारब, कतना कर जान मारब, खिसे तो रोआ, खिसे तो रोआ काँपथे। मुर्दा अब ये तै बोले पारथे, मुआ भूत जाग थे, मुआ भूत जाग थे। जे दिना जागी पारब, कतना कर जान मारब, खिसे तो रोआ, खिसे तो रोआ काँपथे। हर घरी काल जाल डाबथे, मुआ भूत, मुआ भूत जागथे। क्षितिस नर बली निमानी उतले घली उतर मुँह ताकथे। ओहो छीती सेराय काल जाल डाबथे, मुआ भूत जागथे, मुआ भूत जागथे। ये रहे मुआ भूत। बहुत सुंदर, बहुत सुंदर। और हृदय के एक तो इतना आनंदित करेला और गीत कर जे आपने कर गावे कर शैली है और इतना हजारों मंच में आपने गाए होबे। आपने कर एखन तक चार किताब कर हमके लिस्ट मिल एक तो मन मंजूर, नागपुरी ताल मंजरी, एखन रूपू और एक मिलक नारी दर्पण इंदिरा। हाँ, ओके लिख रही वो किताब तो है हमार, ठीक ना, नारी दर्पण ऊपर लिख रही। तो ओकर मुंडा जी कर कमेंट है। वो किताब में मुंडा जी अपन कमेंट दे हैं। कमेंट दे हैं। दो शब्द में हाँ, दे। वो किताब लेके चार गो होलक। नागपुरी ताल मंजरी जे लिखली से कर। ताल मंजरी तो हमारा अपन लिखल है, चूंकि हम तो हमें मांदर मांदर बजात रही। हम शुरू शुरू मांदर हमरे ताल में चलत रहे। शुरू शुरुआत हमारी स्टेज जो होलक, हाँ हाँ ओकरे मांदर बजबे नहीं रहे। तो आपने के बहुत सुने में हमके बहुत जगह मिले कि आपने के मांदर सम्राट कर भी उपाधि उपाधि नहीं है वो तो के तो मांदर मांदर सम्राट कर उपाधि तो लेलक मनपूरन। मनपूरन। अरे हकी हमें, लेकिन ओकर बात बात ले लें तो का करब ओके? नहीं, नहीं, ठीक है, ओके वो हम तो का कहब? तो शुरुआत मांदर जे दतना एखन सुनत हो मांदर, ई अंग्री मनक, ई सब हमार देन हके। मांदर का जो रिदिम है, मांदर का रिदिम हमार से शुरू हुए। पहले तो जे पार से हम पी के ठोकत रहे, जने पार तने मांदर के बजात रहे नी। तो ऊ मांदर के ताल तो ना लगे। ना। ये म्यूजिक आवत है तो के उहे ढंग से नहीं रिदिम, रिदम। तालबाजी, हाँ हाँ रिदिम भी उतरे देवे खाए। हाँ, हाँ। तो ई किस्म से हमार हमें रही तखन शुरुआत में। जतना और बाद में कैसेट उसेट रहलक से। आई जतना कैसेट देखती रहो रे, हाँ, सब पुराना। हमार ई में है। अच्छा अच्छा और एखन हमरे बजाल ताल कर ई के लय सु लय मन के ले हैं सब, मनपूरन लेवे चाहे केवे लेवे है, जे भी बात खाए मन। एक दिन, एक दिन बाबा अपने से हम समय लो, दूसरे दिन खाली मांदरे में बात करब और ताल पे। हाँ, अपने ताल से पे बात हम होई। हमके लागल कि आपने वो आशीर्वाद हमके देवे हैं बहुत हाँ, देव जल्दी। के नहीं।